ऐसन बटले बाड़ू तो कहे की कौन जरूरत बा। अच्छा अच्छा कि कंजूसी ना करता रहा। अरे नहीं हो तोहर कसम। और सुना इतने कमी ना बा भाई हम बताओ तनी ना काहे की कंजूसी करता रहा। बोला बोला सुना बोला। ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। कौन बतौलस? ओजन घट गइल मोर बड़ा भइनी कमजोर। ले ले ऐता कोनो टानिक मोटाए वाला। मोटाए के फेरा में पड़ल हो और का तोहार वजन वैसे ही बढ़ गइल बा और मोटाए के कहतड़ू। अरे तो हमरे चली ना जाता देखो तारा ना गिर जाता ली। अरे तो उल्टे बतियावत हो। इतना मोटा गइल हो कि तोहरा से कैसे चल जाई। फैट बढ़ गइल बा तोहार कंट्रोल करा। सुना है बात। बोला बोला। बाड़ू 70 के पार जो खवनी कई बार। हाँ हाँ भी है कहबा। बाड़ू 70 के पार जो खवनी कई बार। गोरी और मोटा के हमर जान लेबू। कुछ न करबा हम जाना थी तो के कुछ न करबा। अच्छा तो के करत? लेकिन एगो बात कही। बोला। वो तो जरूरी कर दे बहा ना। अरे तो हम ही करतानी ना कि गांव जवार करत हो। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। लो खर्चा बढ़ाऊ तू। एगो बतियाला मान भइल पायल पुरान। पे जनिया ले ले आई छम छमाए वाला। सही जान मार बा। ऊपर से काहे ऐसन बतिया तो हमार जाने लेबू कहां। अच्छा तोहर हिरोनी के चाल दिया करेला बेहाल। तोहर हिरोनी के चाल दिया करेला बेहाल। पहजनियो बजा के हमर जान लेबू। इतना तेज मत भगा। अरे हम नहीं तोहार रूप देख के का बताई ये हमार करेला। भाई इतना अच्छा डांस है तो एक लाइक और चैनल सब्सक्राइब तो बनता है। प्लीज़ यार मेरा चैनल सब्सक्राइब कर दो। हाय दोस्तों कैसे हो? तो आई होप कि आप लोग अच्छे होंगे। तो आज का डांस आपको कैसा लगा? अच्छा लगा तो कमेंट करो और डांस देखने के लिए मेरा चैनल सब्सक्राइब करो, वीडियो को लाइक करो और बेल आइकन भी ऑन करो। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। जय हिंद जय भारत।